कि जहाँ जन्म लेना अरे अवधा नगरिया में अवधा नगरिया में बाजेला बधैया हो अरे तनी होते तनी होते जहाँ बाटे राम जी के गाँव तनी होते जहाँ बाटे राम जी के गाँव तनी होते अवधा नगरिया में बाजेला बधैया हो तनी होते भैया तनी होते जहाँ बाटे राघव जी के गाँव भैया तनी होते जहाँ बाटे राघव जी के गाँव भैया तनी होते संग में सहेली सिया जी घूमेली यहाँ संगवा सहेली दशरथ जी के अंगना में राम खेले में बकैया होती होते दशरथ जी के अंगना में राम जी खेले ले बकैया हो तनी होते हम जवन जवन शब्द गावत तनी वो गुरु जी के शब्द बा अरे होते राघव जी के गाँव तनी होते राघव जी के गाँव तनी होते अरे बाजे राम भैया हो तनी होते दोनों हाथ उठाते अरे तनी होते जहाँ बाटे जी के गाँव होते जहाँ बाटे राघव जी के गाँव जवने नगरिया में कौशल्या के तेरा जवने नगरिया में कौशल्या के तेरा जिनका हो गोदिया में राम के बसेरा राघव के बसेरा आज हमरे जीवन में बहुत बड़ा मंत्र देने वाले गुरु जी कौशल्या जी के गोदिया में
राम राघव के बसेरा, आपके के मुँह से हम राघव सुनने मिलते। राघव के बसेरा जवने गली में खेलने, हम लोग वहीं बैठे हैं मेरे भैया हो मेरी बहनी। अरे जवने गली में खेलने राघव जी अयोध्या हो तनी होते अइहा।